सरपंच साहब, यहू ह तो नहीं, छोड़ो। तो संगवारी हो, प्लेन न्यूज में आप मन के बहुत बहुत स्वागत हरे। संगवारी हो, पिछले बारी हमन ह सरपंच के इंटरव्यू ले रहेन, त एकर अगला पार्ट हरे। त हमन ह चलो आप मन ला सरपंच से मिलाथन। तो सरपंच साहब, हमन ह पिछले बारी आपसे मिले रहेन, त आप मन ह बहुत बहुत जानकारी दे रहे हो। त इस बार भी कुछ जानकारी है, आप मन कुछ हमन ला जानकारी दे सकते हो? कुछ आपके कार्यकाल में कुछ कार्य हो है? आपके सामने जानकारी खड़ा है, तो यहाँ पर हम लोग शिवलिंग मंदिर का निर्माण कर रहे हैं। शिवलिंग? हाँ। शंकर भगवान के शिवलिंग का स्थापना कर रहे हो? हाँ, हाँ। अच्छा, हाँ। और आप किस प्रकार का बनेगा, इसमें क्या रहेगा, आप कुछ बता सकते हैं जानकारी? चार गो कॉलम खनवा दे हूँ। हाँ। कॉलम खड़बो। हाँ। ऊपर रही। बीच में चबूतरा बना के अपन मन ह शंकर भगवान के मूर्ति ल रखबो। मूर्ति की शिवलिंग? अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। शिवलिंग, शिवलिंग। शिवलिंग रखाया जाएगा, ठीक है। वो आपका जो वर्कर काम कर रहा है, ऐसा लगता है, कितना फीट खनाया है, जरा बताइए तो। सरपंच साहब, सरपंच साहब, गड्ढा खना गे हे, 2.5 फीट खना है, अउ खनना बगली का। तो दोस्तों, देख सकते हैं, ये बातचीत कर रहे हैं। वेतन वेतन दे देते, कहा तो सरपंच साहब, 2 दिन ला खाए नहीं हम हूँ। तो संगवारी हो, आप मन देख सकथो कि सरपंच साहब ह एला अपन वर्कर ला वेतन देत हे। बाकी ला हवेली में आग लग जाबे। हवेली से आग लग त जाबे। सरपंच साहब, आप मन ह हमन ला अउ कुछ जानकारी दे सकथो? आप मन अपन गांव में अउ का आप मन के कार्यकाल ह अभी 1 साल भर बचे हे, तेला मैं जानत हूँ। आने वाला 2025 में आप मन के चुनाव होने वाला है, जेमे तेकर सेती 1 साल में, अभी तुमन 4 साल में, बीते हुए 4 साल में का का काम करवा हो, तेला हमन ला अउ बता सकथो का? चलो बताओ। अब हमर गांव तरिया के पानी अटावत रहिस हे। हाँ। बोरिंग बिगड़ के रहिस हे। हाँ। तो बोरिंग में नया मोटर लगा हूँ, स्वयं बना हूँ भैया बोरिंग ला दे। आप मन स्वयं बनाथो? हाँ, 75 लाख के खर्चा है दे बोरिंग में इसमें। ऐसे का? हाँ। कि मतलब का नया बोर खनवा देव का? हाँ, नया बोर खनवा हूँ। भाई साहब, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब, कुछ भी। कौन है ये? अउ जरा आप मन हमन ला तरिया पार के भी दर्शन करा सकथो का? हाँ, देख लो। कैमरामैन, चलो हमन हा तरिया पार के दर्शन कराबो। एला ढलवाना है, साफ सफाई करवाना है ना। वाह, तोर का है? त सरपंच साहब, ए डहान ला ज्यादा दिखही तइसे लगथे मोला, ए साइड से आप मन आ जाओ। हाँ, कैमरामैन, उधर को फोकस करो। एमा पूरा बोल्डर जोड़ई करवाना है, इससे सीधा पीपर पेड़ के जात ले। और बोल्डर जोड़ई कराए के बाद हो सकथे सीसी रोड ढलवा सकथन। हाँ, हाँ, हाँ। नहीं तो फिर डामरीकरण भी करवा सकथन हम। तो मतलब पहली सीसी रोड ला करवाहू, ओकर ऊपर में डामरीकरण करवाहू। हाँ, हाँ। तो वो हा रतन टाटा के कंस्ट्रक्शन में होथे। हाँ, ओकर से हमर पहचान है ना। हाँ, हाँ। काली चे हमर घर में आके चाय पीसे, तोस वोस खा के, खाना वाना खा के गिसे। त संगवारी हो, देख सकथो, सरपंच साहब, माननीय श्री खेदन जी के बहुत परिचय है, अउ रतन टाटा भी एकर घर में चाय पिए बर आथे। त आप मन देख सकथो कि सरपंच साहब के बहुत बड़े पहचान है। आप मन ह सरपंच साहब ला कभू हल्का मत लूहू। त सरपंच साहब, चलो हमन ला, आप मन ह अउ सामने वो साइड जगह दिखत, तेकर कुछ दर्शन कराहू। खैनी खाबे? नहीं, खैनी वैनी हम नहीं खाते हैं। अबे साले। तो सरपंच साहब, ये ह तो कच्ची लोहा जैसे दिखत हे, आप मन ह ये कैसे ये जगह आ गे हे? ये करा कच्ची लोहा के 10 चकिया पलट गे रिहिसे। हाँ, हाँ, कच्ची लोहा तब बिके नहीं, तब कर बिगड़ा देन। अच्छा, मतलब कच्ची लोहा ला बिगड़ा देव। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। तो सरपंच साहब, यहू ह तो नहीं, छोड़ो। तो संगवारी हो, अभी सरपंच साहब ह अपन घर में गए हे कपड़ा बदले बर, त अभी ओहा कपड़ा पहिन के निकलही, तब आप मन ला हमन बताबो कि आगे में जो कार्यक्रम होही। ए दे सरपंच साहब आगे संगवारी हो। त सरपंच साहब, अभी आप मन ह हमन ला का बताहू? अब हमन ह सेप्टिक के आ रहिसे, त सेप्टिक ला, हाँ, दे रहे हैं। हाँ, हाँ। तो सेप्टिक ला अपन दिखा देथन हम, हाँ। हाँ, हाँ, ठीक, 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 ठीक। चल तो। ये दे, हाँ, ये दे ही सेप्टिक ला हमन ह बनवा रहे हैं दे। हाँ, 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 ठीक। ये भी सेप्टिक हरे दे। त भाई साहब, आप मन घर के सेप्टिक बने ते में कार्य कैसे होय, आप मन जानकारी देव ओकर बारे में। देखा था महोदय जी। हाँ, हाँ, हाँ। ये पातर पनियर पैसा दे हे, पातर पनियर सेप्टिक बने हे। हाँ जी, पातर पनियर पैसा दे हे। ऊपर डहर जितना दाम है उतना सेप्टिक ला बना दे हमें। अउ कैसे काम है बता भैया जी। ढंग से बाहिर का आदमी बनत बैठत हे। देखा, फोकस, कैमरामैन फोकस करो। पाइप के पाइप माढ़े हे। हाँ, हाँ। कहीं का आदमी बनत हे। हाँ। रात बिकाल के बाहिर भी नहीं बैठ सकत, गोड़ गिर जाथे। सबो लरबटा जथे का? लरबटा जथे। सीट ला घलो नहीं लगा यार भाई। तो सरपंच साहब, एकर अब कैसे करबो अब ये दे? अब वो पैसा है तब एकर बाद सेप्टिक ला ठीक से बनाबर भाई। मतलब तबो ला अउ कतना चाहिए आप मन ला? तब बोला उन्हें 75,000 चाहिए। तो संगवारी हो, आप मन ह देख सकते हो कि 75,000 रुपया के अउ डिमांड करिस हे सरपंच साहब ह, तेकर बाद में एकर घर के आगे के कार्यक्रम होही। अउ सरपंच साहब, अब हमन ला आप मन ह आवास के बारे में बताहू, त कैमरामैन चलो अब आवास ला देखबो, चलो। ये देहू हर इंदिरा आवास वाला ही बनवा है, इंदिरा आवास में भी। कैमरामैन इधर जल्दी आइए आप। इंदिरा आवास वाला घर हरे दे, देख रहे हरे, जेकर सेप्टिक ला हमन बनवा रहे, सेप्टिक बने तेकरे घर। या, आप फिर आ गए यहाँ पर। का करूँ महादेव जी, ये दे, ये इंदिरा आवास मिले हे मोला। तुम्हार गाँव, देख लो भाई। तुम्हार गाँव में एक झन हे जी, एक झन के दिखाता ते जब देखबे तब। हाँ, एकरे सेप्टिक का रिसे, एकरे घर का है, इही ओकर घर हरे दे। त ये तो घर जैसे नहीं दिख रहा है। ये जा रांधथन ये दे। हाँ, हाँ। भाई जी हा बर्तन मांजे ल गे हे। हाँ, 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 हाँ। गरवा गाय का करो भैया दे बांधथन। कैमरामैन फोकस करो। अलवा झलवा भी जरूर रथन भाई। हाँ, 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 ठीक है। बना के दे हे। और इधर का भी थोड़ा बताए, इधर क्या है? इधर प्याज भाजी बोआ है पूरा हमर बखरी में। कैमरामैन दिखाओ, इधर प्याज भाजी दिख रहा है। प्याज भाजी बोआ है। वो लगता है हाइब्रिड वाला प्याज भाजी है। इसका प्याज कितना बड़ा होता होगा, हाथ तो बताइए तो। इतना बड़ा होता है। इतना बड़ा प्याज होता है। हाँ। तो एक ठो प्याज कितने दिन तक पुर जाता है आपके घर में? एक हफ्ता पुर जाता है। एक हफ्ता, एक ठो प्याज एक हफ्ता पुर जाता है। और इधर क्या क्या भाजी है बताइए आप? इनमें सब मेथी बुआ है। पूरा मेथी भाजी और ये लाल भाजी जैसा दिख रहा है। सब रपेट के। तो वैसे सरपंच साहब, ये कैमरा मैन इधर को दिखाइए आप। ये जो इसका घर है, ये आवास के जैसा नहीं दिख रहा है, ये झोपड़ खाना जैसे दिख रहा है, ऐसा कैसे हो गया? अब पैसा कम लागत में आ रहिस हे। हाँ। अब अपन के क्या है, मटेरियल ज्यादा रेट में आत रहिस हे। तो बना दे है ना, भरवा करवा सब छा दे हैं। अब पानी गिरथे ते पूरा मछली मन ह गिर जथे। मछली मन गिर जथे? हाँ, ऊपर से मछली गिरथे ते। मछली बीनत हो मतलब तुमन ह? का करबो अब बरसात में, झड़ी बरसात। अब का कही, बाल्टी वाल्टी टेका है, तो ही मछली गिरथे ते बेच के अपन गुजारा चलात है। तो देख सकते हैं दोस्तों, इस गांव की ऐसी हालत हो गई है कि आवास का जो भी पैसा आता है, उसमें भी ठीक से घर नहीं बन पाता है। और सरपंच साहब अभी थोड़ा खेत के बारे में दिखाएंगे कि स्कूल का जो खेत है, उस खेत में जो क्या-क्या फसल बोया है, उसके बारे में दिखाएंगे। तो चलिए सरपंच साहब। सरपंच साहब, वैसे मैं नाश्ता पानी बर तोला कहूँ, इसे कहातेच रहूँ, ते ह कैसे? ये तो बस इही खेत हरे। ठीक, हाँ, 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 हाँ। इधर में हाँ, गर्मी फसल में सरसों बो दे हूँ। सरसों बो हस? हाँ, सरसों फसल तो अब्बड़ तोड़ा है, जबरदस्त मांग असन, दिल खुश हो गए सरसों देख के। कैमरामैन, इसको फोकस करो। ऐसना सरसों साला पूरा इंडिया में नहीं होते, ऐसना सरसों मोर खेत में हो है, स्कूल वाले में। हाँ, बहुत जबरदस्त है। वैसे सरपंच साहब, मैं सुने रहे हूँ कि आप मन के खेत अभी एकरे आसपास में ऐसे करके था, आप मन के खेत ह कहाँ पास है? जहाँ तक तोल दिखत हे, जहाँ तक तोल दिखत हे, वहाँ तक के खेत ह मोर नो हरे। हाँ। जहाँ तक तोल नहीं दिखत हे, हाँ। ऐसे तो तोल दिखे नहीं खेत है। हाँ। ते पार के खेत ह मोर हरे। तभो ले कतना अकन हे? 500। 500 एकड़? 500 एकड़ नहीं दादा, 500 डिसमिल। अच्छा, हाँ, 500 डिसमिल, 500 डिसमिल है। अउ चल सरपंच साहब, अब हमन ला रोड वोड के बारे में बताबे, आप मन के गांव के बारे में। तो चलो कैमरामैन, अब रोड के बारे में दिखाबो। यही रोड ला ढलवा रहे हम हैं। हाँ, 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 ये बड़ जहर इसे माड़ी भर जोर राहत रहिसे। त ये गांव के आप मन, ए मोहल्ला के वासी से आप मन ह बातचीत कराओ हमन ला। हाँ, ये तो डोकरी हरे जो 200 साल हो गए ओकर उम्र है। हाँ, हाँ। ओकर नाती परनाती है अभी है, पूछ रहे सियान माता से। त माता राम, ए रोड ह नहीं बने रहिसे, त एकर पहली का दिक्कत रहिस हो, का प्रॉब्लम रहिसे? ये है। हाँ। मछली धरन। हाँ। अउ बड़ चिखला रहय। हाँ, हाँ, हाँ। अब बड़े सब सुक्खा सुक्खा रेंगथन। अभी सुक्खा सुक्खा रेंगथन तो पहिली माड़ी भर झोर हो गे रिहिसे। हाँ। हाँ, त संगवारी हो, कैमरामैन इधर दिखाओ। त संगवारी हो, ये रोड हा अभी जब से बने तब से ठीक हे। अउ पहिली बोले कि एमे पानी भर जात, आदमी मन इहाँ मछली पकड़े, अउ माड़ी भर झोर हो जाए, निकले त पानी पानी, जेती देखबे तेती पानी पानी। त संगवारी हो, ये हा जो लइका दिखत हे, ये हा ओकर परपोता के परपोता के ओकर परपोता हरे हा। अउ चलो के सरपंच साहब हमन ला अउ कुछ अपन गांव में का का कार्यक्रम होए ते मन ला हमन ला बताहू। चलो कैमरामैन। ये हमर गांव के सोसाइटी हरे। हाँ, हाँ, हाँ। जेमा हमन हा चावल अपन देथन फ्री में, फोकट में। और यहाँ चावल के साथ साथ जो शक्कर हे, रहर दार हे, उड़ीद दार हे, तो राशन सामान जो भी अपन लगथे, ओला हम फ्री में यहाँ से प्रदान करथन। अउ ये का हरे सरपंच साहब, ये वाला शटर हे? ये वाला शटर हे, वो जो किसान मन के बैंक हरे हे। किसान बैंक, यहाँ से मतलब पैसा निकाल सकथे हो? पैसा भी निकाल सकथे यहाँ से, खातू वातू अपन खेत में छीते बर वही निकालथे यहाँ से। त सरपंच साहब, ये जो सोसाइटी हे जिहाँ चावल आप मन ह देथो, त इहाँ अउ का का आप मन सामान बताए हो? यहाँ शक्कर हे, चाउर हे, दार हे, नमक, हरदी, मिर्चा, सब चीज देथन यहाँ से। अउ चिल्हर विल्हर बर जैसे कि खंग गे त आप मन चिल्हर बर कैसे का देथो? ये चिल्हर बर खंग जथे। हाँ। त हमन चिल्हर बर से 1-2 रुपया चिल्हर नहीं हे। हाँ, हाँ। तो ओकर बदला हम पाउच बीड़ी दे देथन। ऐसे तो हम बेचन नहीं। हाँ, हाँ। चिल्हर के समस्या होथे ना, ते पाके पाउच बीड़ी, गुटखा दे देथन। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार करते हैं। वैसे सोसाइटी के जो दुकानदार हे वो कहाँ हे? सोसाइटी के दुकानदार हा अपन घर वाली सन हनीमून म गे हे। अच्छा, हनीमून म गे हे। आज छुट्टी हे। हाँ, त सरपंच साहब से हमन हा मिले हन संगवारी हो, अउ हमन ला बहुत अच्छा अच्छा बात बताइस हे। त आज के एपिसोड में आप मन हा अतनी देखे हो, अउ जो भी आगे जो कार्य होही, ओला सरपंच साहब हा अगला पार्ट में दिखाही। त जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद।